राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, काकी ताइयां नै, बहू बेटियां नै, मेरे बेटा पोत्यां नै, सब नै म्हारी हाथ जोड़ की भाई राम राम। अरे भाई, बहुत सुंदर सी एक कहाणी लेके आई सै, कती सच्ची। अर सुणियो भाई, म्हारा यूट्यूब पर देखण आळा सब, our new like और कमेंट करी जाया करो बेटा। थारा बहुत बहुत धन्यवाद, हम भी खुश और तम भी खुश। तो एक कहाणी सुणावेगी, सुणियो। अरे बेटा, सारी ताई पढ़ी लिखी सै, एक न्यू कह रह्या सै, सारी अनपढ़ सै। दो तो रिटायरमेंट रही। ना बेटा, ये चलो। भाई हरियाणवी बोलना है तो तमने न्यू लगता ही होगा। कोई बात ना बेटा, इंग्लिश तो हमने ना आवे बोलणी। हाँ। म्हारी पहल की पढ़ाई सै बेटा, थारली पढ़ाई कोनी। हाँ। अर तो राम राम भाणे, आज एक चाहे बात ला ले, चाहे कहाणी ला ले भाणे। अर तो इतनी बढ़िया कहाणी है, अक थारे रोंगटे खड़े हो जाएंगे। अच्छा। हाँ, अक न्यू नी कहा करें, ये बड्डे स्याणे कहा करते, अक टोटे तेरे तीन नाम, हाँ। बोले लुच्चा गुंडा बेईमान। बेईमान, हाँ। अर तब या कत्ती सच्ची बात सै, टोटे में आदमी में सारे ऐब हो जाया करें। हाँ, हो जाए जी। अर साहूकार कितना ही भुंडा आदमी हो के सारे ऐब दब जाया। हाँ, उसका दब जाए जी। हाँ, अर तब एक गाम में एक साहूकार था, अच्छा करोड़पति था। अर वो था छोटा सा। अच्छा। पर्सनालिटी ना थी, रुपया बतेरा था। हाँ, हाँ। अर एक था अच्छा 6 फुट का आदमी। अर जीजी चाल जब न्यू धरती हाले। धरती हाले, डाल का लंबा ठाडा। हाँ। अर वे वो आदमी इतना बढ़िया था। अक पंचायतियां के फैसले, अक किसे का काम होता, हाँ। जो भी करता, मतलब बहुत सुथरे न्याय करया करता। सोच समझ के करया। हाँ। हाँ। अर उसकी लोग शर्म करया करते। तो साहूकार का तो ऊ कनी होगी, अक साहूकार तो तू, और यो तो चाल है ना, जब घणा फैल के चाल है। हाँ। तो एक दिन उनके बारणे कै जावे वो, हाँ। और तो बोल्या, तू इतना चौड़ा होकर क्यों चाल्या करे? हाँ। वो अपने पीसे के घमंड में, हाँ। और वो आदमी कति सिंपल। सिंपल। वो न्यू बोल्या, अक मजाक कर रहा होगा। बोल्या, भाई, चौड़े नै तो की माँ ए जाम दे है। हाँ। अरे मैं के चौड़ा होकर चालूं, मैं तो सूं ए चौड़ा। हाँ। तबे उसने तब आ बात न्यू ला ली कि यो तो तन्ने कह गया। तन्ने कह गया। हाँ, बोल्या, थोड़ा ध्यान तै चाल्या कर। तो वो तो अपनी मस्ती में फेर बारणे कै रोज जाणा। हाँ। वो तो न्यू ए चाले। अर तै उन न्यू ला ली, अक यो तो तेरी जिद्दा में चाल रहा है। हाँ। तो उसने के करे, उसकी सुपारी दे दी। अच्छा। तो पांच चार गुंडे उनकै तो रात नै बड़ गए। हाँ। बड़ गए तो चौगरदे तै न्यू घेर लिया। हाँ। और भी एक नै न्यू गंडासा मारा नाड़ में। अच्छा। और वो तो चल्या गया। हाँ। इब कुणबा उठ्या कि यो के होया? हाँ। तो उनका तीन तो बालक थे। अच्छा। और बीरबानी। तो उनके चौगरदे कै फिर गए वे तो कई थे। हाँ। बोल्या, जै सांस भी काढ दिया और जै किसे कै आगै तमने न्यू कह दी, अक इसने मारण आए थे, हाँ। तमने न्यू कहणी है कि हमने नहीं जाणे रात नै कौन आया था। हाँ। अर तो थारा भी यो हाल होवेगा। इब लुगाई नै सोची, बालक घणे बड्डे ना थे, अक ये बालक भी क्यों मरवाए? हाँ। बेबे रह गए अपना चुपचाप। तै इब तड़के ही तो गाम जुड़ना था। हाँ। ये के होया, वो इतना बढ़िया आदमी, सबका काम आया करता, हाँ, हाँ। इसा रात नै के होया, अरे का किसे तै बैर भी ना था। हाँ। अर तबे बे, वा तो बेचारी ना बतावे, डरती। इब उसने सोच ली, अक आड़ै रहण का कोई फायदा नहीं। अर आड़ै तो इस जमीन नै अर घर नै बेच बाच कर तू किते और चाल। हाँ। अर इब तो यो मारया है, कल नै तेरे छोरयां नै मार देगा तो जब के कर जब के कर लूंगी? अर तो ज्यूकर मरे का धन सब नै चाह्या करे। हाँ। इब वा जमीन थी महंगी, पर उसके तो भी आधे रेट लावें। हाँ। उनने सोच ली, तेरा इतना नुकसान हो गया, हाँ। तो तू इसने भी छोड़। हाँ। बे वा जितने लाग गए, उन्हें बेच बाच कर अपने पीहर डगर गई। उड़ै अपनी जिसी आई जमीन ले ली और अपना न्यारा घर ले लिया। और वे माँ बेटा बेटी लाग गए काम करण अपना। हाँ। आराम तो के करना था। आराम तो के करना था। तबे वा तो खेत कमावे खूब, रात नै पाणी भी देवे, सब काम करे। तो दुनिया तो दुरंगी हो है। हाँ। आधी दुनिया तो न्यू कहवे बड़ी बदचलन सै, राती हांडै सै, हाँ। और बे आधी न्यू कहवे के बेचारी को कौन करे। हाँ। तबे सब ढाल की दुनिया तो। हाँ, सारी दुनिया। तबे ऊ की छोरी होगी 18 साल की। हाँ। उसका न्यू होगी, उका किसे पर विश्वास ना रहा। हाँ। अब छोरी नै ब्याहूंगी ना, अब तो मैं तो आप लड़का देखूंगी। हाँ। मेरा तो कोई ना दुनिया में। हाँ। अर तबे वा लड़का देखण चाल पड़ी। इब जित भी जावे अर जित बूझे, के कहवे, बड़ी बदचलन है। हाँ। ये आदमी देख्या करें छोरे सारे तै, हाँ, हाँ। अर इसने शर्म नहीं आती, हाँ। आप लड़के देखती हांडै, हाँ। इसी की बेटी पावेगी। हाँ। ये टोटे की या मजबूरी हो है। मजबूरी सै जी, टोटे। हाँ। न्यू कहा करें ना, अपनी गरज न गधो भी बाप बनाणू पड़ जा सै। हाँ, और तबे वा बड़ी दुखी हुई। वहीं सूत बैठ्या, वे वा छोरी 20 साल की होगी। हाँ। कित्ते सूत ना बैठा, इब उसने तो दिन रात न्यू लाग रही, पहले 20 साल की छोरी ने बड्डी ए बड्डी मान्या करता जी, जी। अब तेरे ते कोई भी हाल कोन्या बे, उसके तो दिमाग ना काम ना करया। वा बड़ी परेशान हुई। एक दिन उसने न्यू सोची, तू मर जा ना। तबे वा तो फांसी पर लटक गई। इब तड़के उठे उके बालक बोले, आज तो माँ उठी कोन्या, उठी कोन्या। देखण गए तो खाट पर कोन्या। एक कमरा खोल्या, तबे वा तो लटक रही। इब रोवें वे तो न्यू धाड़ मार मार के ना। हाँ, हाँ। अक राम जी, राम जी ने भी दोष देवे। हाँ। हमने इसी भुंडी के करी थी, हाँ। पहले तो म्हारा बाबू खोस लिया। अरे म्हारी माँ इब म्हारी माँ भी चली गई, म्हारा तो इब कोई राह कोन्या। हाँ। और तबे इब पड़ोस जुड़ गया और बालकां ने समझावें, रिश्तेदार कहवें, हम थारा साथ देंगे, हम थारा साथ देंगे। और तबे कोई कितना ही कम कह ले, ये 13 दिन हंग्या लिकड़े हैं। हाँ। और तबे तेरहमी होगी, सब अपने अपने घरां चले गए। तो छोरी बड्डी थी, छोरी बोली, भाई कुछ नहीं, आड़े टोटे का कोई लागू कोन्या। तम एक काम करो, कसूते होकर कमाण लाग जाओ। ये तीनों भाण भाई बतलाए, हाँ। और वे तो खेंच का धंधा करण लाग गए। हाँ। उनको तो राम जी ने के मैं इसा टूट्या, साल भीतर घर भर गया। हाँ। और तबे न्यू कहण लाग गए कि अपनी भाण ने इसी ब्याहवांगे। कोई गाम में आज ताई ब्याह नहीं करया होगा। हाँ। ले ब्याहवांगे एक साल में और। और तबे उनने तो और कमाया एक साल। हाँ। और तो क्यां की कमी ना क्यां रही। की कमी ना रही। दोनों भाई बोल्या, भाई चल छोरा देखण चालांगे। वो बड्डा बोल्या, हाँ। अब चल भाई, एक पापा का दोस्त था, हाँ। वो बतावेगा छोरा, उके चालांगे। और तबे वे डगर गे, उड़े जाकर ना बोल्या, ताऊ, बेबे ताई हमने तो छोरा देखणा सै, और हमने तो इतना ज्ञान कोन्या। हाँ। और तब बोल्या, बेटा, कित्ते हांडण की जरूरत ना, और छोरा तो मेरा ही सै। बोल्या, अक ना ताऊ, तू तो इतना उका ब्योंत घणा ठाडा। हाँ। बोल्या, इतने म्हारा इतना जुगाड़ कोन्या, हाँ। इतने ठाडे ब्योंत में तो हम क्यूकर करां? बोल्या, रे, इतनी सुथरी छोरी, हाँ। और तेरे बाबू ने जाणू इतने संस्कारां आली, कितना बढ़िया तेरा बाबू था। हाँ। धन तो मेरा ही भतेरा, हाँ, सही मन्ने बात। बालक संस्कारां का चाहिए। हाँ। और तबे उनकी तो उड़े हाँ होगी, और वे फाइनल हो गया, ब्याह करांगे। खूब सुथरा ब्याह करया। और त ब्याह करे पाछे साल 6 महीने तो रही बढ़िया। फिर भी वो तो उसका तो छोरा धन्ना सेठ तो था ही वो। हाँ। वे बिराणी छोरियां पर हांडण लाग गया। और वे नशे पत्ते करे। हाँ। और उसका सारा सौदा उस आदमी ने नाम करा रखा था छोरे के, एक का छोरा था उसका। हाँ, हाँ। और त वा छोरी तो बड़ी दुखी हुई। हाँ। अक मन्ने इतना दुख काट्या और हाँ। आड़े भी यो मन्ने तो दुख है मिल गया। हाँ। वे ससुरा और सासू खूब साथ देवे, बेटी म्हारा छोरा निकम्मा है। पर म्हारी चालती कोन्या, हम के करां? के करां? और तब बोली, एक दिन उसने घणी दुखी होकर चिट्ठी गेरी। बोले, भाई, के तो मन्ने ले जाओ ना, तो मन्ने फिर पाऊं नहीं। तब वे बोले, इनका रोज न्यूए लड़ाई माचे जा सै। और भाई, 2-4 दिन में चल लांगे। और तब एक दिन उसने के करया, वो तो उस छोरी ने लेकर भाज गया। भाज गया तो उस छोरी की या बात बर्दाश्त ना हुई। हाँ। अब तो वा भी बेचारी जाकर फांसी का लटक गई। इब 2-4 दिन पाछे ना उन भी चिट्ठी गेरी, बेरा पहुंचाया। हाँ। अक भाई तावले आ जाओ, थारी बेबे बीमार सै। हाँ। और त इब वे आए तो गाम जुड़ रहा रोवे। उनने सोच ली कि बात तो बिगड़ ली। बात तो बिगड़ ली। हाँ। और तब उन भी उनका ऐसा जी कर, उनने बातां की जान पाटी। अब हाँ। उस जीजा ने तो जीत मारांगे। ते वे उड़ा उसने के करे, जिस छोरी ने लेके भाज्या था ना, हाँ। ते थोड़े से दिन पाछे उका सारा माल खत्म हो गया ना, हाँ। उसने फेंक के वा दूसरे गैल भाज गई। अच्छा। और ते वो उसका के हुआ, उसका धोरे ना कुछ ना, वो घर आण जोगा, और ना वो उकी गैल रहण जोगा। हाँ। ते न्यूए फिकर में चल रहा था, उका एक्सीडेंट हो गया। और तो हॉस्पिटल में किसी ने करवा दिया। तो उड़े तो बुझे कि भाई तेरा कोई रिश्तेदार घर, माँ बाप है, हाँ। वे बतावे ही ना। बोले, मैं क्यूकर बताऊं, मैं तो उनकी गेल्यां इतनी भुंडी करके जा रहा सूं। हाँ, ये के बताऊं? के बताऊं? और तबे बतानी पड़ी। और उन तो बेरा आ गया। तबे तो माँ बाबू थे, उन तो कित डट्या जा था। ना डट्या जा। चले गए। वे 10 दिन में, 5 दिन में वो ठीक भी हो गया। और वे घरां ले आए। तो रास्ते में के कंता आवे, अपने मन मन में सोच रहा, अक ओहो, मन्ने जाते अंजलि पावेगी, और मैं तो इतना प्यार करूंगा, और उके पायां में पड़ जाऊंगा, और माफी मांगूंगा। मन्ने ना बेरा इतनी बढ़िया औरत छोड़ के मैं क्यां की गैल हो लिया। हाँ। और मन्ने न्यू नहीं बेरा था, औरत इसी भी हो सै। हाँ। और मेरी तो इसी औरत थी, और मैं माफी मांग लूंगा, मतलब अपने मन मन में सोचता आवे, हाँ। पर बूझ ना सके। हाँ। तो घरां आ गया तो कित अंजलि थी। हाँ। तो इब न्यू बूझ ना सके, उन्ने न्यू सोची पीहर जा रही होगी। और तो एक दिन दो लुगाई पाणी ने जावे, वे न्यू बोली, अक, हाँ, वो बैठा था अपने बारणे आगे। ए बोला, ढेड़ करके घर का नाश। हाँ। और इब बैठा है, इब भाजी ओड़ ने नहीं ले आया। हाँ। मार के उसने, हाँ। और घर ने बिगाड़ के ना रे, देख, ढेड़ी फेर आड़े आन पड़्या। फेर और आ गया, हाँ। तबे वो भीतर बड़ के अपनी माँ ने बोल्या, माँ, अंजलि कित गई? न्यू बोली, बोले, अपना घरां गई। न्यू बोली कि बेटा, वा तो ठीक अपना घरां गई स्वर्ग में, हमने गेर गई नरक में। और गई बेटा वा तो अपना घरां। हाँ। और तबे वो भी खूब रोया, माँ, मन्ने तो इतनी गलती होगी, फलाण धकड़। थोड़े से दिन पाछे उका बाबू मर गया। इब उन छोर्यां ने जाण पाटी, वो तो उके बाबू का दोस्त था। हाँ। आए वे, तो वो इसा ए हारी बीमारी का तो ले रह गए वे माँ बेटा। हाँ। तो देखण लाग गया, बोल्या अक ओहो, यो बैठा दुश्मन, उनका जी तो ऐसा करे, इनका गूठा दे दूं। हाँ। पर इसे में के बोलने थे? हाँ, के बोलने थे? और तो उसकी माँ ने बोल्या, वे भाई दोनों बोले कि तू आंटी रोवे मत ना, और तन्ने हम संभालांगे। गरीब का देख इतना हो, इतनी भुंडी हो ली, जब भी ये कह अक हम संभालांगे। गरीब की आत्मा फिर भी ठीक पावेगी। हाँ। हाँ। और तै बेबे उसने न्यू सोच ली, यो भी बीमार सै। वो ठीक ठाक भी करवाया, हाँ। और बेबे खूब संभाले। हाँ। थोड़े से दिन पाछे न्यू सोची इनका ढूंढ बस जाएगा, वो हेड का फिर ब्याह करवा दिया। करवा दिया। ब्याह करवा दिया, तब बेहू का एक आधा बालक भी हो गया। उनका मतलब दोबारा ढूंढ बस गया। बस गया। और तो उकी माँ न्यू दिन रात आशीर्वाद देवे, अरे बेटा, तम भी ब्याह कर लो, थारा भी घर बस जाएगा। दे थारी गैल इसने के भुंडी करी, हाँ, और तमने जब भी इसका घर बसवा दिया। हाँ, हाँ। अर बेटा, मैं जींदते जी तम भी ब्याह कर लो, मैं भी न्यू देखूंगी। हाँ। तब बेबे उनने भी दोनों भाइयां ने ब्याह कर लिया। और वे उनका भी हो गए बालक बूलक और सुथरा घर बस गया। और वे अच्छा धन हो गया। सब धन होए पाछे 10 आदमी बूझण लाग गए। ये तो सही जी। हाँ। हाँ। और तब वे या कहानी थी, मतलब टोटे में तो कोई किसे ने बूझे नहीं। हाँ, हाँ। और वे टोटे आला आदमी कति मरया पड़्या होगा ना, जब भी किसे की मदद कर देगा। नहीं कही थी कि बणी बणी का सब साथी रे, बिगड़ी में कोई कोई ना। हाँ। सब के हम झुकता पालड़ा का हो सै जी, को रामता के धोरे कोई ना आवे। हाँ।